अरे मुनीम जी। जी ठाकुर साहब। ये चारामा जाने के लिए कोई हमारे लिए अच्छा सा व्यवस्था कीजिए बस का। देखना का ठाकुर साहब, आप मन के हीरा बेटा के बस खड़े हे वहाँ दे। अरे जिस नालायक को मैंने घर से निकाल दिया था, अरे उसके बस में मैं पैर न रखूं, तुम साला कूलर रखने की बात कर रहे हो, हैं? चलो। हीरा बेटे। बाबूजी। मैं तो तोला नालायक समझत रहेंव रे, लेकिन ते तो अपन दम में बस ले डारे। जब ले तैं मोला घर से निकाले, मैं अपन पैर में खड़े होय सीख गेंव बाबूजी। अउ तीन ठन बस घलो ले डारे हंव। धन्यवाद बाबूजी। अरे भाई आय, अरे काबर नहीं ले भाई गाड़ी भाई आय, अरे आखिर खून तो मोरेच के आय। त तैं का झटा बनी ले गाड़ी? अरे मुंशी जी, अरे अपन लइका तो बहुत अच्छा काम करत हे। बस रे गुड्डू, तैं रंडवा मत मारबे, हैं? ले हमन जाथन बाबू, हैं? चलो मुंशी जी, चारामा जाए बर लेट हो जाही। आप मन के बाबूजी तो बड़ जोरदार हे यार। घटला जोरदार हे। हाँ? साले मोला घर ले निकाल दे रहिस हे। अइसन गोठी? अरे, बैठो। कोई नहीं। हीरा बेटे, ये उबला खीर खाओगे? तेरी माँ।